चलल ना जाला कि गोला पुताला दर्द होला राजा अरे दर्द होला राजा जी ओही रे जगहिया दाते काट ले राजा जी। अरे घरवा में बाहरी निकला रील बनावे के बा। आज देखो आज बहुत गाना ना सोच सोच के आइल बानी हो। हाँ बढ़िया से एक मिनट नहीं पड़े बाबूजी आगा तो सपनियात न बानी हो रतियों में आगा के न बनावो तो नहीं से नंबर नहीं के बुझात कुछ हो फक तो माय के कैसे सपनियात पता आ अब कहां पर हो झा फिर से तो पर झा ये पता झा तेरा बात दलवा वाला के दलवाई न जानना बोलो कनी हां घरे कोई नहीं कहना ना यही से हम आईनी ही मैं झाक झुक के पूरा देखनी ना केवाड़ी बंद रहल किली तब जान गई नहीं हो चटकाल बता घर से बाहरी भाई सा बामा सुतल बा जाएगा सुतल बता सुत गेल बा साफा सुत गेल बा हां कनी हां मोबाइलवा में तेरे रील बनावे कला तू समझ ना हां कि तू जेतने बनाइबू अच्छा ना हो ओतने मोबाइलवा में अच्छा दिखाई हम वार हो जाई मो हां पूरा सोशल मीडिया देखी ससुर में तिया का होला हां ससुर के नाते का देखे जंग माई के तू देखिए हम देख हां हम देखे हां चलो चलो लगा दीना चोलिया के हुक राजा जी गाना कोई लगाई दीना चोलिया के हुक राजा जी लगाई दीना चोलिया के हुक राजा जी अरे चलल ना जाला कि गोला पुताला दर्द होला राजा अरे दर्द होला राजा जी ओही रे जगहिया दाते काट ले राजा जी ओही रे जगहिया दाते काट ले राजा जी। एक निकाल एगो आंग में एगो आंग में हाँ है कुछ कहे ता ना सुगर तू नाचत आलू ना कि ये हम अपन गाय के नचनिया हनी सबकरा बियाह में नचले हनी बियाह में ओ ये पता जले रहती ना पापा म कहन न एकदम तो सुंदर लागेलु आ तू बहुते मस्त नाचेलु हां ओ का करबू ये पता भगवान के देने ना रहता अपन लइका से तो के बियाह कर देती तो रोज हमरा छुप छुप के आवेला ले बढ़िया ना रही हां करो मन नाचतई जोरी सलामत सालो साल रखत भोला जी आ सोना यस मोर सोना के खुशहाल राखब भोला जी सोना यस मोर सोना के खुशहाल राखब भोला जी। हां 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 बकैया हां बस का करते रे बस दुगो सास नहीं आ गई भाग भोसरी वाला वाला ई में लुका जा ई बाहर मत इधर से हम ना नहीं हां आवा हो सास माई दुआरे पे बानी अरे कबे के आई कितना गरु लेखा पतई रे हां सास माई बमला चल गलो दहिया पे पचकनी फेंक देले हनी अरे ये हर एक बात सास ले ना कहल जाला त हर एक बात पूछे लु काहे का हो गल कैसे हो गल जैसे भाई वैसे बताए आटा ले हैं आटा हाथ हम ना सनम रोज रोज आटा चलावे के बा गरु के आई जाते भाई के आटा लगवा सानी गोतले बनी ओहो अरे का के खतई कर आटा मांगत त सास माई में तो हम लागल हगब हो भाई अब हक देबू आ जवन ना करके सब क देबू का मारी जे सरिये में अरे एकदम पागल सनका है दिया सास माई तू जा अपने से हग ले हम त का हम हगाई त हगबू चल जाके हक के हम अपने से ले लेतनी कौची कौनो या जरूरत बा कौन जरूरत बा सानी कहतन चला के भई करके सास माई मजा बग में दाम लागल साला गलत टाइम पे आ जाला गलत टाइम पे जीबू के ना तू जीबू एगो काम हरवा त देखो ना त कातल हां मैदान लागई सास माई रुक जा काजी रहुआ है हमरा पतो के घर में जाए लाज लगावनु तार लाज नहीं खेला गत हमरा घर में का करत रहे ए पतो ए सुना ना जाना तालू
चूहा हमारा घर से भागल भागल आइला तार पतोहा के घर में घुसल यही से चूहा के पकड़त रही। हाँ बड़ा बढ़िया रहा। हमार पतो पागल सन कहीं बिया तक घर में घुसा बता जा ना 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 भाई भाई बाकी तो तू ये काम मैं के लिए बड़े रे मैं ले जाता टंगा के लो कहां जाता रहा सब से बता और तोर मेहरारू के घर में घुस के हैं अरे इन्हें क्या काहे मारता ली मोबाइल में हर हुआ हुए तू व्हाट्सएप पर वीडियो कॉलिंग पर व्हाट्सएप पर वीडियो कॉलिंग पर यूट्यूब पर इंस्टाग्राम पर धक्का धक कर वीडियो वायरल होता। ए का चोरले बन जी अरे बच्चा बा देख ले का तो चोरले बनी बुढ़ऊ तेरा पेटा तू खात रहा यही से हमें तने ना रे घर में तोर मेहरारू के घुसा रहन ई कोनो चलबाज आदमी के काम ह हर मेहरारू पागल बौरा हियो कहो का करे रहलो चूहा मारे तू हमारा घर में मुसदानी के कमी बा नहीं। हाँ ओकरा के मारे नहीं कैसे उड़त उड़त आइला तोरा नहीं घुस गए। बुढ़ा बाबा के जौन लौट धल बिया ना तेरा तो बहुत ई सच बताइबे ना करन लिया लिया जल्दी लिया कहां बा ए बच्चा का करे रहलो का करे अखिया मुदा गिर रहा ले से घुसल आ गिरी तोरा घर में सब सच बतावन तो जान तुम ना कहन बाबा कितना बढ़िया लौड़िया दे ई मुसरा बेल दे दर मुसर ले का मुसर ले बहु का करे ससुर रहलो बता का करे लबा ऊ का हां आइना नहीं खे आज तक लेके बुढ़ापा में निहर बा आई नहीं वीडियो बनावे करे सारा श्रीनिया तोरे काम हमर में हराई ए बच्चा आज के बाद नहीं अबे कानी में चानी भज जाई गोड़ पर नहीं कितना पैसा कमैले बड़ा कितना पैसा 1,20,000 एक महीना में 1,20,000 सब इसका कमाल है। पैसा कहाँ बा पैसा बैंक में बा मोबाइल ना आज पंचायत होई आय वही मोबाइल जमाई मोबाइल में काम बा अरे करे से हम जियत खाल भर हम परिवार खुश है भैया दे दे जय बग घर में घुसा के मार तारा का लइकवन के गोड़वा से पिटुआ पर घुसन जगह टूट गइल बा आ भी थ गइल बा के हमर पतो कहां बताओ चल अरे वो बेचारी बहुत अच्छा ना चले अच्छा ना चले मोबाइलवा में 1 लाख रुपया बा जा अच्छा ना चले अच्छा हाँ तो जा चलन तो अबे ना चाहते ही तोरा लोग के पैसा दे ना चबावा जा ई सारा मार मार तो ये बच्चा अब का होई रे आय हमने अब का होई पूरा आदमी जान गेल बना कि नहीं घंटावा के मेहरारू नाचेले ई ऐसन बिया पागल सन का ना दे मोबाइलिया में 1,20,000 अरे जेकर आधार कार्ड से जुड़ल है जेकर अकाउंट अब ई सोचा कि तारा रोपनी करे नहीं जाए के तो का तोर में रोज वीडियो बनवे जा हे तर मोबाइल धले रही मेहरारू खूब नाची खूब पैसा कमाइल जाई ठीक कहत रे कहाँ गइल? बढ़िया उपाय बतैले कहां गइल बिया ऊ हां हगे गइल बिया अरे हमार रनिया जल्दी लैट्रिन में से निकला हो अरे मुसरवा ले मार के का लैट्रिन निकल गए रे आई बता दे कि अब तक सच्चे मुची